अगर आप भी चाहते हैं SPG म्यूजिक एंटरटेनमेंट का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेम से बोली बाबा विश्वकर्मा जी महाराज की। बाबा विश्वकर्मा जी। म्यूजिक बाय सहनी दिलीप। 17 सितंबर के अइले बाबा विश्वकर्मा जी। चंदन कली अभिनंदन कली मोर सजना महाजी। चंदन कली अभिनंदन कली मोर सजना महाजी। देखी 17 सितंबर के अइले बाबा विश्वकर्मा जी। अइले हाथ में लेके कमंडल बाबा विश्वकर्मा जी। चंदन कली अभिनंदन कली मोर सजना महाजी। चंदन कली अभिनंदन कली मोर सजना महाजी। देखी 17 सितंबर के अइले बाबा विश्वकर्मा जी। अइले हाथ में लेके कमंडल बाबा विश्वकर्मा जी। बाबा विश्वकर्मा जी। देखी 17 सितंबर के अइले बाबा मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। देवरू गारी धोबाइली पंडित जी के बोलाइली। बाबा विश्वकर्मा जी के पूजा करवाइली। देवरू गारी धोबाइली पंडित जी के बोलाइली। बाबा विश्वकर्मा जी के पूजा करवाइली। उनके कृपा से चलेला बास टरेना महाजी। उनके कृपा से चलेला बास टरेना महाजी। पहले 17 सितंबर के देखी बाबा विश्वकर्मा जी। अइले हाथ में लेके कमंडल बाबा विश्वकर्मा जी। बाबा विश्वकर्मा जी। देखी 17 सितंबर के अइले बाबा मिक्स विश्वकर्मा बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। सखिया सहेलिया सब आइल बा। दुआरे पा मूर्ति धराइल बा। डीजे पर गाना हम बाजाता सबरो वही में सबे अजूराइल बा। सखिया सहेलिया सब आइल बा। दुआरे पा मूर्ति धराइल बा। डीजे पर गाना बाजाता सबरो वही में सबे अजूराइल बा। पवन शर्मा हम बाबा के गावे भजन वहाँ जी। राइटर मुन्ना हम बाबा के करे सुमिराना वहाँ जी। पहले 17 सितंबर के देखी बाबा विश्वकर्मा जी। अइले हाथ में लेके कमंडल बाबा विश्वकर्मा जी। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो।